बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ला खैर फी कसीरम मिन नजवाहुम इल्ला मन अमर बिसदक़तिन औ मारूफिन औ इस्लाहिम बैनन्नास वमा यफ़अल ज़ालिका इब्तिग़ाअ मरदातिल्लाहि फसौफ़ नु'तिहि अजरन अज़ीमा। वमन युशाक़िक़िर रसूल मिन बाद मा तबय्यन लहुल हुदा वयत्तबि गैर सबीलिल मोमिनीन नुवल्लिहि मा तवल्ला वनुस्लिहि जहन्नम वस्साअत मसीरा। इन्नल्लाह ला यग़फ़िरु अन युश्रक बिही व यग़फ़िरु मा दून ज़ालिका लिमन यशाअ वमन युश्रिक बिल्लाहि फ़क़द ضل ضलालन बईदा। इन यदऊन मिन दूनिहि इल्ला इनासा व इन यदऊन इल्ला शयातीन मरीदन लअनहुल्लाह वक़ाल लअत्तख़िज़न्न मिन इबादिका नसीबम मफ़रूदा वलउदिल्लन्नहुम वलउमन्नियन्नहुम वलआमुरन्नहुम फलयुबत्तिकुन्न आज़ानल अनआम वलआमुरन्नहुम फलयुग़य्यिरुन्न ख़ल्क़िल्लाहि वमन यत्तख़िज़िश्शैतान वलिय्यम मिन दूनिल्लाहि फ़क़द ख़सिर ख़ुस्रानम मुबीना। यइदुहुम व युमन्नीहिम वमा यइदुहुमुश्शैतानु इल्ला गुरूरा। उलाइका मावाहुम जहन्नम वला यजिदून अन्हा महीसा। वल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति सनुदख़िलुहुम जन्नातिन तजरी मिन तहतिहल अन्हारु ख़ालिदीन फ़ीहा अबदा। वअदल्लाहि हक़्क़ा वमन अस्दक़ु मिनल्लाहि क़ीला। लैसा बिअमानियकुम वला अमानिय्यि अहलिल किताब मन यअमल सुअन युज्ज़ बिही वला यजिद लहू मिन दूनिल्लाहि वलिय्यन वला नसीरा। लैसा बिअमानियकुम वला अमानिय्यि अहलिल किताब मन यअमल सुअन युज्ज़ बिही फला यजिद लहू मिन दूनिल्लाहि वलिय्यन वला नसीरा। वमन यअमल मिनस्सालिहाति मिन ज़करिन औ उन्सा वहुव मुमिनुन फ़उलाइका यदख़ुलूनल जन्नत वला युज़लमून नक़ीरा। वमन अहसनु दीनम मिम्मन अस्लम वजहहु लिल्लाहि वहुव मुहसिनुन वत्तबअ मिल्लत इब्राहीम हनीफ़ा वत्तख़ज़ल्लाहु इब्राहीम खलीला। वलिल्लाहि मा फिस्समावाति वमा फिल अर्दि वकानल्लाहु बिकुल्लि शैइन मुहीता। वयस्तफ्तूनक फिन्निसाइ कुलिल्लाहु युफ्तीकुम फ़ीहिन्न वमा युतला अलैकुम फ़िल किताब
في يتامى النساء اللاتي لا تؤتونهن ما كتب لهن وترغبون أن تنكحوهن والمستضعفين من البلدان وأن تقوموا لليتامى بالقسط وما تفعلوا من خير فإن الله كان به عليما وإن امرأة خافت من بالها نشوزا وإرادا فلا جناح عليهما أن يصلحا بينهما صلحا والصلح خير وأحضرت الأنفس الشح وإن تحسنوا وتتقوا فإن الله كان بما تعملون خبيرا ولن تستطيعوا أن تعدلوا بين الناس ولو حرصتم فلا تميلوا كل الميل فتذروها كالمعلقة وإن تصلحوا وتتقوا فإن الله كان غفورا رحيما وإن يتفرقا يغن الله كلا من سعته وكان الله واسعا حكيما ولله ما في السماوات وما في الأرض ولقد وصينا الذين أوتوا الكتاب من قبلكم وإياكم أن اتقوا الله وإن تكفروا فإن لله ما في السماوات وما في الأرض وكان الله غنيا حميدا ولله ما في السماوات وما في الأرض وكفى بالله وكيلا إن يشاء يذهبكم أيها الناس وإن يأت بآخرين وكان الله على ذلك قديرا من كان يريد ثواب الدنيا فعند الله ثواب الدنيا والآخرة وكان الله سميعا بصيرا يا أيها الذين آمنوا كونوا قوامين بالقسط شهداء لله ولو على أنفسكم بالوالدين والأقربين إن يكن غنيا أو فقيرا فالله أولى بهما ولا تتبعوا الهوى وأن تعدلوا وإن تلووا أو تعرضوا فإن الله كان بما تعملون خبيرا يا أيها الذين آمنوا بالله ورسوله والكتاب الذي نزل على رسوله والكتاب الذي أنزل من قبل ومن يكفر بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر فقد ضل ضلالا بعيدا إن الذين آمنوا ثم كفروا ثم آمنوا ثم كفروا ثم ازدادوا كفرا لم يكن الله ليغفر لهم ولا ليهديهم سبيلا
बशिरिल मुनाफिकीन बिअन्न लहुम अज़ाबन अलीमा मिल्लज़ीना यत्तखिज़ूनल काफ़िरीना औलिया मिन दूनिल मुमिनीन अयब्तगूना इंदहुमुल इज़्ज़त व इन्नल इज़्ज़त लिल्लाहि जमीआ। वक़द नज़्ज़ल अलैकुम फिल किताबि अन इज़ा समिअ्तुम आयातिल्लाहि युकफ़्फ़रु बिहा व युस्तहज़अु बिहा फ़ला तक़ूदू मअहुम हत्ता यख़ूदू फ़ी हदीसिन ग़ैरिही इन्नकुम इज़्ज़म मिस्लुहुम इन्नल्लाह जामिउल मुनाफ़िकीन वल काफ़िरीन फ़इन्न जहन्नम जमीअनिल्लज़ीना यतरब्बसून बिकुम फ़इन कान लकुम फ़तहुम मिनल्लाहि क़ालू वलम नकुम मअकुम वइन कान लिल काफ़िरीन नसीबुम क़ालू वलम नस्तहविज़ अलैकुम वलम नमनअकुम मिनल मुमिनीन फ़ल्लाहु यहकुम बैनहुम यौमल क़ियामति वलन यजअलल्लाहु लिल काफ़िरीन अलल मुमिनीन सबीला इन्नल मुनाफ़िकीन युख़ादिऊन अल्लाह वमा युख़ादिऊन अल्लाह वहुव ख़ादिउहुम इज़ा क़ामू इलस्सलाति क़ामू कुसाला युराऊन अन्नास वला यज़्कुरूनल्लाह इल्ला क़लीलन मुज़ब्ज़बीन बैन ज़ालिका ला इलाहा हाउलाइ वला इलाहा हाउलाइ वमन युद्लिल्लाहु फलन तजिद लहु सबीला। या अय्युहल्लज़ीना आमनू ला तत्तखिज़ुल काफ़िरीन औलिया मिन दूनिल मुमिनीन अतुरीदूना अन तजअलू लिल्लाहि अलैकुम सुल्तानम मुबीना इन्नल मुनाफ़िकीन फ़ी दरकिल अस्फ़लि मिनन नार वलन तजिद लहुम नसीरा इल्लल्लज़ीन ताबू वअस्लहू वअतसमू बिल्लाहि वअख़लसू दीनहुम लिल्लाहि फ़उलाइका मअल मुमिनीन सौफ़ यु'तिल्लाहुल मुमिनीन अजरन अज़ीमा मा यफ़अलुल्लाहु बिज़ालिकुम इन शकरतुम व आमनतुम व कानल्लाहु शाकिरन अलीमा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ला युहिब्बुल्लाहुल जारा बिस्सूइ मिनल क़ौलि इल्ला मन ज़ुलिम व कानल्लाहु समीअन अलीमा। इन तुब्दू खैरन औ तुख़्फूहु औ ताफ़ू अन सूइन इन्नल्लाहा कान अफ़ुव्वन क़दीरा। इन्नल्लज़ीना यकफ़ुरूना बिल्लाहि व रुसुलिही व युरीदूना अन युफ़र्रिक़ू बैनल्लाहि व रुसुलिही व यक़ूलूना नु'मिनु बिबअदिन व नकफ़ुरु बिबअदिन
वयुरीदून अन यत्तखिज़ू बैन ज़ालिका सबीला उलाइका हुमुल काफ़िरून हक्का वअतदना लिल काफ़िरीना अज़ाबम मुहीना वल्लज़ीना आमनू बिल्लाहि व रुसुलिही व लम युफ़र्रिक़ू बैन अहदिम मिनहुम सौफ बैन अयदीहिम बैन अहदिम मिनहुम उलाइका सौफ युतीहिम उजूरहुम व काना अल्लाहु गफ़ूरर रहीमा। यसअलुका अहलुल किताबि अन तुनज़्ज़िला अलैहिम किताबम मिनस समाइ फ़क़द सअलू मूसा अकबर मिन ज़ालिका फ़क़ालू अरिनल्लाह जहरतन फ़अख़ज़तहुमुस साइक़तु बिज़ुल्मिहिम सुम्मा इत्तख़ज़ुल इज्ला मिन बअदि मा जाअतहुमुल बय्यिनातु फ़अफ़ूना अन ज़ालिका व आतैना मूसा सुल्तानम मुबीना व रफ़अना फ़ौक़हुमुत तूर बिमीसाक़िहिम व क़ुलना लहुम उद्ख़ुलुल बाबा सुज्जदन व क़ुलना लहुम ला तअदू फ़िस्सब्ति व अख़ज़ना मिनहुम मीसाक़न ग़लीज़ा फ़बिमा नक़दिहिम मीसाक़हुम व कुफ़्रिहिम बिआयातिल्लाहि व क़त्लिहिमुल अंबिया बिग़ैरि हक़्क़िन व क़ौलिहिम क़ुलूबुना गुल्फ़ बल तबअ अल्लाहु अलैहा बिकुफ़्रिहिम फ़ला युमिनून इल्ला क़लीलन व बिकुफ़्रिहिम व क़ौलिहिम अला मर्यम बुहतानन अज़ीमन व क़ौलिहिम इन्ना क़तलनल मसीह ईसा इब्न मर्यम लिल मर्यम रसूलल्लाह व मा क़तलूहु व मा सलबूहु वलाकिन शुब्बिह लहुम व इन्नल्लज़ीना इख्तलफ़ू फ़ीहि लफ़ी शक्किन मिन्हु मा लहुम बिही मिन इल्मिन इल्ला इत्तिबाअ ज़िन्न व मा क़तलूहु यक़ीनन बल रफ़अहुल्लाहु इलैहि व काना अल्लाहु अज़ीज़न हकीमा। व इन मिन अहलिल किताबि इल्ला लयुमिनन्न बिही क़ब्ल मौतिही व यौमल क़ियामति यकूनु अलैहिम शहीदा फ़बिज़ुल्मिन मिनल्लज़ीना हादू हर्रमना अलैहिम तय्यिबातिन उहिल्लत लहुम व बिसद्दिहिम अन सबीलिल्लाहि कसीरन व अख़ज़िहिमुर रिबा व क़द नुहू अन्हु व अक्लिहिम अमवालन नास बिल बातिल व अअतदना लिल काफ़िरीना मिनहुम अज़ाबन अलीमा। वलाकिन अर्रासिख़ून फ़िल इल्मि मिनहुम वल मुअमिनून युमिनून बिमा उन्ज़िला इलैका व मा उन्ज़िल मिन क़ब्लिक वल मुक़ीमीनस सलात वल मुअतूनज़ ज़कात वल मुमिनून बिल्लाहि वल यौमिल आख़िर वल मुअतूनज़ ज़कात वल मुमिनून बिल्लाहि वल यौमिल आख़िर उलाइका सौफ़ नुतीहिम अजरन अज़ीमा। इन्ना औहैना इलैका कमा औहैना इला नूहिन वन्नबिय्यीना मिन बादिही
وأوحينا إلى إبراهيم وإسماعيل وإسحاق ويعقوب والأسباط وعيسى وأيوب ويونس وهارون وسليمان وآتينا داود زبورا ورسلا قد قصصناهم عليك من قبل ورسلا لم نقصصهم عليك وكلم الله موسى تكليما رسلا مبشرين ومنذرين لئلا يكون للناس على الله حجة بعد الرسل وكان الله عزيزا حكيما لكن الله يشهد بما أنزل إليك أنزله بعلمه والملائكة يشهدون وكفى بالله شهيدا إن الذين كفروا وصدوا عن سبيل الله فقد ضلوا ضلالا بعيدا إن الذين كفروا وظلموا لم يكن الله ليغفر لهم ولا ليهديهم طريقا إلا طريق جهنم خالدين فيها أبدا وكان ذلك على الله يسيرا يا أيها الناس قد جاءكم الرسول بالحق من ربكم فآمنوا خيرا لكم وإن تكفروا فإن لله ما في السماوات والأرض وكان الله عليما حكيما يا أهل الكتاب لا تغلوا في دينكم ولا تقولوا على الله إلا الحق إنما المسيح عيسى ابن مريم رسول الله وكلمته ألقاها إلى مريم وروح منه فآمنوا بالله ورسله ولا تقولوا ثلاثة انتهوا خير لكم إنما الله إله واحد سبحانه أن يكون له ولد له ما في السماوات وما في الأرض وكفى بالله وكيلا لن يستنكف المسيح أن يكون عبدا لله ولا الملائكة المقربون ومن يستنكف عن عبادته ويستكبر ويستشرهم إليه جميعا فأما الذين آمنوا وعملوا الصالحات فيوفيهم أجورهم ويزيدهم من فضله وأما الذين استنكفوا واستكبروا فيعذبهم عذابا أليما ولا يجدون لهم من دون الله وليا ولا نصيرا يا أيها الناس قد جاءكم برهان من ربكم وأنزلنا إليكم نورا مبينا فأما الذين آمنوا بالله واعتصموا به فسيدخلهم في رحمة منه وفضل ويهديهم إليه صراطا مستقيما يستفتونك قل الله يفتيكم في الكلالة إن امرؤ هلك ليس له ولد وله أخت فلها نصف ما ترك وهو يرثها إن لم يكن لها ولد فإن كانت اثنتين
फ़इन कानत सनतैन वलहुम सुलुसान मिम्मा तरक वन कान तर्रिजालन वनिसान वलिज़्ज़करि मिस्लु हज़्ज़िल उन्सयैनि युबय्यिनुल्लाहु लकुम अन तदिल्लु वल्लाहु बिकुल्लि शैइन अलीम।